जिस बेल्लै द्वापर युग मुक्केआ, ते कलयुग औना हा। ते पंज पांडव हे, युधिष्ठिर ने पुच्छेआ भगवान कृष्ण गी, "भई कलयुग दे विच कैसे वृतांत होने, केह् कार्य होने?" ते भगवान कृष्ण ने आखेआ, "ओह्दे विच बड़े विचित्र कार्य होने।" केह् होना ऐ? तुगी मी दृश्य दस्सना ते तू उस सवाला दा जवाब मिगी दे। फलानी जगह जा, जंगल विच भेजेआ। उन्नै केह् दिक्खेआ जंगल विच युधिष्ठिर ने कि पंज खूह ने, चार खूह सुक्के पेदे ने, इक खूहै विच पानी ऐ। जिस खूहै विच पानी ऐ, ओह् खूह सैंटर विच ऐ, ओह्दे आस्सै पास्सै चार खूह ने, ओह् सुक्के न। इक खूहै विचा पानी निकलै करदा ऐ ते चौनें खूहें विच जा करदा ऐ। ओह्दे दा निकलियै उ'नें खूहें विच पवा करदा ऐ। फिर ओह् अग्गै चली गेआ, थोड़े चिरै बाद फिर वापस आया। जिस बेल्लै दिक्खेआ, ओह् जेह्ड़ा सैंटर आह्ला खूह हा ना, जेह्ड़ा सारे गी पानी देआ करदा, निकला करदा हा, ओह् खूह सुक्का। ते जेह्ड़े चार हे, उं'दे बिच्चा पानी निकला दा, पर ओह् सैंटर आह्ला खूह नेईं भरोआ दा। वापस आया, भगवान कृष्ण ने पुच्छेआ, "युधिष्ठिर, केह् दिक्खी आया?" उन्नै आखेआ, "दिक्खी आया पंज खूह, इक खूह सैंटर बिच ऐ, चार लांबा न।" फिर उन्नै आखेआ, "इक खूहै बिच्चा पानी निकला दा जेह्ड़ा सैंटर च, ते चार खूह भरोचे दे।" और थोड़े चिरै बाद में दिक्खेआ कि चौं खूहें बिच्चा पानी निकला दा ते इक खूह खाल्ली। उन्नै आखेआ, "केह् अर्थ ऐ?" उन्नै आखेआ, "कलयुग दे विच इक पिता होना ते चार पुत्तर होने ने, इक्कै पिता ने चौनें पुत्तरें गी पालन पोषण करना ऐ, उ'नेंगी कमी निं औन देनी। ते जिस बेल्लै पिता बुड्ढा होई जाना ऐ, उ'नें पुत्तरें बब्बा दा पालन पोषण निं करना।" इक खूहै बंडे नेईं भरोचा। और जिसलै बब्ब बुड्ढा होई जंदा ऐ, मां बुड्ढी होई जंदी ऐ, ते ओह्दी बी उ'ऐ दिशा बच्चे आह्ली बनी जंदी, उं'दा बी धर्म बनदा उस टाइम। मां दा ऋण निं कोई चुकाई सकदा। और धर्म प्रेमी बंधुओ, एह् ज्ञान दियां गल्लां सत्संग विच प्राप्त होंदियां। की कि ठोकर लगदी बंदे नूं। इंसान इक ऐसा जीव ऐ, परमात्मा ने बनाए दा। संसार विच सारे फल पकदे ते मिट्ठे होंदे, इंसान स्वरूपी फल पकदा ते कौड़ा होंदा, बुड्ढा कुसै गी चंगा नहीं लगदा, बुड्ढा कुसै गी चंगा नहीं लगदा। की नहीं लगदा? शरीर इ'यां होई जंदा, जेह्ड़ा अपनी जवानी विच किन्ना खूबसूरत होंदा, जोर होंदा ऐ, सारें दा पालन पोषण करदा, दिन रात नहीं सौंदा, झूठ सच्चा दियां पंडां बन्नी बन्नियै पुत्तर पालदा ऐ। और ओह् पाप दा दंड उसी चुकाने पौंदा अगले जन्म विच। उ'ऐ पुत्तर जिसलै उसी नेईं चांह्दा ते परमात्मा उसी माफ करग? नेईं करग। और धर्म प्रेमी बंधुओ, फिर जिस बेल्लै इंसान स्वरूपी फल पकदा ऐ ते कौड़ा होंदा, एह् कुसै गी चंगा नेईं लगदा। की के शक्ल बेशक्ल होई, कम्म कोई करदा नहीं, चाबी घरै दी भुल्ली जंदी, शरीर कम्म नहीं करदा, परास्त होई जंदा ऐ। जि'यां ञ्याणा होंदा, इ'यां होई जंदा, उसी पकड़ियै बाहर लेना। बोझ च पैसा नहीं होंदा, अपनी मर्जी कन्नै नहीं किश करी लै, शरीर कम्म नहीं करदा, मैं कुतै तीर्थें चली जा, सत्संग दे विच चली जा, सत्संग सुनी आवां, बौह्न नहीं होंदा, गोडे दर्द करदे, शरीर जवाब देई जंदा। धर्म प्रेमी बंधुओ, एह् ज्ञान सखांदा ऐ कि माता पिता दी सेवा, जींदे सेवा करनी ते मोए दे उं'दी करनी करनी, पुत्तर दा करनी। और धर्म प्रेमी बंधुओ, असें ज्ञान दा उप्पर चलचै। इक मेरा शिष्य ते चार भ्राऽ, 6 कमां पैली। पिता इक बिच गेआ ते 2 कमां पैली पिता ने अपने लेई रक्खी लेई ते 4 कमां चौनें बंडी दित्ती। कमां कमां उ'नें आई, 2 कमां पिता ने अपने नां रक्खी लेई। थोड़े चिरै बाद बब्ब मरी गेआ। जिसलै बब्ब मरी गेआ ते मां रेही, ओह् त्रै भ्राऽ लड़ी पे, "भाई, मां ने 2 कमां पैली कल्ली खा दी ऐ, ते खा दा ओह् जेह्दे बिच ऐ, एह्दा कैह्दा खर्चा?" ओह् जोरा आह्ले हे, उ'नें बंडी लेई। पैली बंडी लेई, ते माऊ ने किन्नी कुऽ खानी ऐ? ते पैली बंडी लैओ। बथेरा आखन लगा, जेह्दे बिच ही मां, "कोई चबरी होई लैन देओ बब्बा जी।" उ'न्नै आखेआ, "कोई चबरी निं, हिस्सा पाई लैगे ओह्दा, पैली बंडी लैओ।" मिगी पता लग्गा, में गेआ, मेरा शिष्य हा, शिष्य बड़ा कुंद। में आखेआ, "गल्ल सुन मेरी, इक गल्ल मनगा?" अहें, "केह्?" जिसलै उ'नें पैली बंडी ते जेह्दे बिच मां ही, उ'न्नै मां कड्ढी ओड़ी। उ'न्नै आखेआ, "जिद्धर पैली जाग, उद्धर मां जाग।" जिंदे पैली बंडी लेई ऐ, ते मी माऊ गी केह् करना जे पैली गै निं थ्होई? ओह् मां गी बोलदा। में उसी बठाया, में आखेआ, "बच्चू, गल्ल सुन, मेरी गल्ल मनगा?" "जो आखगे ओह् में मन्नग।" महां, "मिगी यकीन।" ओह् सैंटर आह्ला हा, ना निक्का हा ना बड्डा। बड्डे ने बी पैली लेई लेई, निक्के ने बी लेई लेई, त्रिये नंबर ने लेई, ओह् सैंटर हा त्रिये नंबर। उसी में आखेआ, "भाई, तू आख, में पैली नेईं लैनी, में मां लैनी। में पैली नेईं लैनी, पैली माऊ आह्ले हिस्से च बंडी लैओ, तुस लेई लैओ।" जिस माता पिता दी पैली नेईं होंदी, ओह्दी पुत्तर सेवा नेईं करदे। पैली वास्तै बब्बा दी सेवा करनी ऐ। जे तू मेरा शिष्य ऐं, पैली बी लै ते मां गी लेई लै। ते जे मां कोला बी शकैत सुनी ना कोई, "भाई, टल्ला निं धोते दा लोआया जां रुट्टी निं दित्ती", ते तू मेरा शिष्य नेईं। कट्ठ होया, पैह्लें ते केईं दिन बंदे कट्ठे करदे हे बंडने वास्तै, फिर कट्ठ उन्न कीता, "भाई, में पैली निं लैनी, में मां लैनी।" ओह् जेह्ड़े त्रै हे, आखन लगे, "लेई जा मां, लेई जा तू, पैली अस बंडी लैने, पैली अस लेई लैने आं, तुगी पैली दो।" ओह् बड़ा खुश। 6 म्हीने बाद में गेआ, में मां गी पुच्छेआ, "मां, तेरी सेवा करदा?" उन्नै आखेआ, "मिगी शैल टल्ले लोआए दे न, मिगी ते ञ्याणा बी खटाने निं दिंदा, भाई, मां गी दुख निं दिंदा।" में इन्ना खुश होया ओह्दा उप्पर शिष्य ऐ, ते मां मरी जाग, पैली तू अपनी बंडी लैयां, हिस्सा तेरा भ्राएं कोला लैना ऐ, की निं लैना? पर जिन्ना चिर मां जींदी ऐ, पैली दे हिस्से दे बिच माऊ दी सेवा निं करनी, में पैली वास्तै करा ना, में मां दी सेवा करा ना, मिगी पैसे निं चाहिदे। इसी आखदे ज्ञान। धर्म प्रेमी बंधुओ, ज्ञान पर चलना, ज्ञान प्राप्त होंदा सत्संग विच। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम।